वो तो भजन करो के, लो वा, स्टार्ट करो आगो एकादो भजन। कोई ओ पुसिया भाभी, थोरे तो भोणजी वी नी, कीकर ठीक है थो बेन ने? अरे हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, और कालीज माथो धोयो। हाँ, हैंग ठीक है। जणे तो भाई मिठाई खवाणो जणे भाई। हाँ, जरूर खवाणो, थे घरे आईजो। लो, लो, अबे भजन स्टार्ट करो। नोनी, नोनी, मने सी आयो। कोई रे सोरा, थने पहला कहणो सीजे नी। अबे मैं अठे भजन गावा ने, हाल अबे आगो हाल, फुर्ती कर। लो, ए उठे नी गिया, भजन शुरू करता जको ए वेर वस में गिया। ए तो कठ कोई है, आजकल तो टाबरियों ने हाथे वीर करे। धा थे ही थोरा दोई पोता पोती ने लेने आई गया। अरे कोई कहूँ थने, मारी बीनणी तो मती पूछो, कोई काम री कोनी, हैंग दिन फोन रे ठीकड़ा में रे। ए तो मारे पोणे टाबर मोटा वे रिया, नीतर अनोरो कुण ध्यान राखती? आजकल री मायो खाली फोन रे ठीकड़ा में ध्यान दे, ओ तो अनो खवाणो पीवाणो हैंग मैं करूँ, मैं ध्यान राखूँ। हैं, वा तो कोई नी, वने तो गनर ही कोनी टाबरों री। अरे, मारो तो जीव ही नी धापे ने, अबे तो मारा टाबरिया है दोई मारा ही सेवा वियोड़ा ने, मां कन तो जावीस कोनी, जो हाथे लावणा पड़े, अब का करो? लो, लो, अबे वातो फसे करजो ने भजन उंगेड़ो। लो, जे थे उंगेड़ो ने फसे। अरे नी, नी भाभी सा, थे उंगेड़ो। अरे नी, नी, थोने स उंगेड़नो पड़ी, पहला थे उंगेड़ो, थे तो बढ़िया घणा गावो। क्यों मजाक करो भाभी सा, मारती बढ़िया तो थे गावो, थे पहला शुरू करो अगो। ए थे कोई अजे भजन नी उंगेड़ियो? महाराज गजानंद आवो, मोरी सभा में रंग बरसावो। महाराज गजानंद आवो, मोरी सभा में रंग बरसाओ। जय बोलो गजानंद जी महाराज की जय हो। बाई, ए बाई, मने केळो खाणो है। और सुप साप बैठ जा, फसे मिल जाई। बैठ अबे, भजन करा दे मोने अठे। ले वटे लारे हालो, वटे रमो अपुन। बालाजी सतरी रे नीसे थे बैठा, बालाजी सतरी रे नीसे थे बैठा, थे बैठा गोडी ढाल बजरंग बालाजी। अरे बाई, ए सोरा कटने गया, कटने नाटा है? ए अड़पोसा ही करीन कटी हाथ टोंग भोंगावेला बाई, घणा अड़पोसा टिंगरिया है। ओ मारे ओ दोईतो तो घणो ही अड़पोसो है। ओ धाव कटने लेने गया हो? अरे बाई, मने को ठा, मैं तो अटने भजनों में ध्यान दीदो, जो सोरा कटने उठने गया, ठा ई नी पड़ियो। अरे थे अटने भजनों में ध्यान दो, सोरा कोई 6 महीना रा कूका थोड़ी ना है, रमता भाई अटी। लो काकी सा, थे ही उंगेड़ो। ए बाई, ए मन तो मारे भजन नी आवे, मैं तो लारे लारे पा गऊ, लारे टेक बरोबर राखू, आंगे उंगेड़े ना नी आवे मन तो। काकी सा, अटे कौन सा इनाम मिली के अटे कौन सा कोई बैठा है थोने देखा वाला? थे गाओ, गावणा यूं ही को, थोड़ो थोड़ो गाओ, आवे जो गाओ। बीड़ो रे उठायो हनुमान हटीलो, बीड़ो रे उठायो राजा राम रो। हाँ, बढ़िया ही गायो, हाँ। अरे काकसा, थे लेणो अटनू अटने कर दी, मैं ही पी सूकी। मैं होसू के मैं तो ही क्यों, मन तो भजन आवे ने काकी को कटने पहला आ लेण बोल दीन, फसे वा बोल दीन। वा कोई नी, वा हीकता हीको। मैं तो कहूँ अब रोज भजनों में आवणा जो थे हीको अबे। लो भाभीसा, फसे थे ही उंगेड़ो, थे सुपसाप कीकर बैठा हो? संतो स्वर्गा सु आयो रे संदेश, बुलावो आ गयो राम रो। अरे, अरे, ओ कटे भजन गावो अटे? अरे, थोने ठा कोनी, ओ भजन अटे गावारो कोनी। वाह, वाह, अबे, अबे बंद करो, ओ गायो जो गायो, ओ भजन अटे गावारो कोनी है। भजन अलग अलग वे, अलग अलग जगह गावारो है, ए भजन अटे थोड़ी गावीजे। यूं कोई धा, मने ठा कोनी तो, मन तो बढ़िया लागो भजन जो गाई लियो। अरे ओ भजन कटे गावे के थे मने पूछजो, फसे बताऊं थोने। थे यूं भजन नी गावीजे ओ, थोड़ो ध्यान राखणो। दादी, दादी, मने सूसू आयो। सोरी, तो जईने बारे करने आई जा, जा वटीला पाड़े, बारडा पाड़े जईने करने आई जा, हाँ। ने भयो वे नी, तो भया रो ध्यान राखने आई जा, वो कटे रमी रियो, वो कटी ऊपर ऊपर नी सड़ जाए। तने ठा कोनी? अरे कोई कहूँ बाई, मारो पोतो तो अतरो अड़पुसो, एक दिन यूं रो यूं भजनों में वेल लेने आई, जको वो तो नीमड़ा में सड़ गयो, वो तो हावळ वियो के टाइम में देख लियो ने उतर आयो, कनी के ने उतर आयो। मैं क्यो अन सोरा नीसो उतारो भाई सा, बाकी कटी हाथ टोंग भाग जातो तो दादी रो नाम मोटो वे जातो। देखो ये एड़ा दादी भजन बोले, टाबरों रा हाथ टोंग भोंगाया। वा जा बेटा, थू जा, करना उड़ी जा। थोड़ो पाणी पीती आई जा, हाँ। दादी, मने तो डर आवे, तू हाथे हाल मारे। सोरी, मैं अठे भजन बोलू री, अब थने ठा, मने खूंडियो काढणो पड़ी न कदी धीरे धीरे हालू न, थू नी वे था भाई ने के जा, वो रमतो वई, वो हाथे हाल जाई। ए दादी। अरे जणू कहूँ इणो टाबरियो ने हाथे नी लावणो, वो ने कहणो नी, मैं वठे भजन करन जाऊँ, पर फालतू अठे यूं टाइम खोटी वे रियो। अब देखो कोई भजन उंगेड़े तो वे तो कोई नी उंगेड़े, यूं फालतू में अठे टाइम वेस्ट करे। इणो ने तो घर ही राखणा सीजे नी, पर एक दो दिन विंदणियो नी राखे को, हैंग जात टंटेरिया टंटेरिया फरो को पछे। अरे वने तो कोई परवा ही कोनी टाबरो री, तो मारो जीव दोरो वे जा हाथे लावणो पड़े। वा ले हाल सोरी, थू हाल, मैं थने मुत्ती कराइन लाऊं। अब भाई वा जता थे हैंग उंगेड़ो भजन। तो काकी सा एकादो वेरे उंगेड़ो। क्या लेके आया रे बंदा, क्या लेके जाएगा, क्या लेके जाएगा? 2 दिन की जिंदगी है, 2 दिन का मेला। अरे काकी सा, ए भजन अठे गावा रो थोड़ी ना, ए तो चेतावनी भजन है। जो नी हमजिया वे, नुगरा मनक वे, विनो वास्ते। अपो तो अठे होशियार बैठा जे भजन करान आया। अठे तो राम रो नाम लो, एड़ा कोई भजन गाओ, कोई दूजो भजन गाओ। अरे भाई, मने तो आयो जेड़ो गाई दियो भजन, अबे मने इतो ठा नी पड़े। अरे देख्या, दासा अजे तक नी आई, पा करे बुढ़ापा में पोता ने पोती ने लेने आवे। अरे लावे जको तो कोई नी, वो तो मैं एकदम बरोबर नजर राखू रियो। जे सोरो केला रे हाथ नी घालियो, बाकी कणे करो केलो केलो कर रियो तो। इनो टाबरिया तो कोई कहो नी दादी लखण दीदा, नी माँ बाप लखण दीदा। ए भाई मुठियो भर भर नी प्रसाद लेवे ने यूं ही वगर पूछे लेन जावे। ए प्रसाद वास्ते तो हाथे हाथे आवे। एना दादी को कम कोनी है। ए के ले ले तू आऊ तो को ले, अपो घर आन खाओ। यूं का कहूँ अबे इनोरो। वाह भाई वाह, अपोर का करनो अबे, है जेड़ा है, ए लखण दे टाबर इनोरा वगड़ी, इनोरा बुढ़ापो वगड़ी, अपोर को देन करने, अपो अठे राम रा नाम लेवा आया, भजन करन आया, को भजन उंगेड़ो। एकली खड़ी रे मीरा बाई, एकली खड़ी, ओ मोहन आवो तो सही रे गिरधारी, आवो तो सही। माधव रा मंदिर में मीरा बाई एकली खड़ी। जय बोलो कृष्ण चंद्र भगवान की जय हो। कोई पूछ्या, थोरे काले लड़ाई वे री थी? हाँ, था देरोणी हाथे के जेठोणी हाथे वे री थी? हाँ, आवाजो आई री थी थो घर मु। कोई वियो? कुण कोई कियो? अरे, कोई कहूँ, वे तो यूं फालतू बोले, थने ठा है, उबा बोले, वे कदी भजन में आया ही कोनी, वनो में तो ज्ञान ही कोनी। बोले तो बोले, मैं तो मारे परवा ही नी करूँ। अपो तो अपो रे राम रो नाम लो ने राजी रो। बोले जनार बोले, गाले को घूमड़ा तो वे कोनी, पर मारवाड़ में कहावत है से, घूमड़ा कोई उठे ही कोनी अपो रे, तो देण करो ही कोनी अपो, बोले जनन बोले ही दो आगा। वाह भाई, अबे टाइम वे जाई, गायो भयो रही, अबे हालो भजन व्या पूरा, ने अबे जय बोलो पी, ने आरती करन हालो घरे। बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय हो। वीडियो पसंद आयो है तो चैनल ने सब्सक्राइब करो, वीडियो ने लाइक करो ने आगे ते आगे शेयर करो। धन्यवाद।